ਜੀ ਦੋਸਤੋ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮੇਰੇ ਵੱਲੋਂ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਦੋਸਤੋ ਅੱਜ ਦੀ ਇਹ ਵੀਡੀਓ ਆਪਾਂ ਕੋਈ ਵਲੌਗ ਨਹੀਂ ਜਾਂ ਵੀਡੀਓ ਵੈਸੇ ਨਹੀਂ ਬਣਾ ਰਹੇ ਇਹ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਰਹੇ ਆਪਾਂ ਇੱਕ ਛੋਟੀ ਜੀ ਸ਼ਰਧਾਂਜਲੀ ਦੇਣ ਲਈ ਇੱਕ ਆਪਣੇ ਯੂਟਿਊਬਰ ਭਰਾ ਜੋ ਕਿ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਯੂਟਿਊਬਰ ਤੇ ਬਲੌਗਰ ਕਹਿ ਸਕਦੇ ਆ ਜਿਸ ਦਾ ਨਾਮ ਹੈ ਜੱਟ ਪ੍ਰਭਜੋ ਸਿੰਘ ਇੱਕ ਬਹੁਤ ਹੀ ਮੰਦ ਭਾਗੀ ਘਟਨਾ ਘਟੀ ਆ ਪਿਛਲੇ 5-7 ਦਿਨਾਂ ਚ 24 ਦਸੰਬਰ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਡੈਥ ਹੋ ਗਈ ਉਹ ਇਸ ਦੁਨੀਆ ਨੂੰ ਸਦਾ-ਸਦਾ ਲਈ ਅਲਵਿਦਾ ਕਹਿ ਕੇ ਚਲੇ ਗਏ ਨੇ ਇਸ ਤੋਂ 2-3 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਡੈਥ ਹੋਣ ਤੋਂ ਪ੍ਰਭਜੋਤ ਨੇ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਵੀ ਪਾਈ ਥੀ ਜੀਚ ਉਸਨੇ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬਰਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰੇਅਰ ਕਰਨ ਲਈ ਵੀ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਸ਼ਾਇਦ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਮੀਦ ਸੀ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਜਲਦੀ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕਲਿੱਪ ਪਾਇਆ ਸੀਗਾ ਉਸ ਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦਿਖਾਈ ਤੇ ਆਪਣੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਐਡਮਿਟ ਕਰਾਇਆ ਗਿਆ ਜਦੋਂ ਇਸ ਖਬਰ ਦਾ ਪਤਾ ਲੱਗੇ ਦੀ ਜਟਪ੍ਰਭਜੋਤ ਨੂੰ ਉਹ ਵੀ ਬਾਹਰ ਟ੍ਰਿਪ ਤੇ ਗਿਆ ਹੋਇਆ ਸੀ ਰਸਤੇ ਵਿੱਚ ਹੀ ਛੱਡ ਕੇ ਉਹ ਕਲਿੱਪ ਨੂੰ ਆਇਆ ਸੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਫਰੈਂਡ ਹੀ ਉਸ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਹਸਪੀਟਲ ਲੈ ਕੇ ਗਏ ਤੇ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਹੀ ਐਡਮਿਟ ਕਰਵਾਇਆ ਸੀ ਪ੍ਰਭਜੋਤ ਤਾਂ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਉੱਥੇ ਪਹੁੰਚਿਆ ਸੀਗਾ ਅਮਜੋਤ ਨੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਪੇਨ ਹੋਇਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸੋਚਿਆ ਵੀ ਸ਼ਾਇਦ ਕੋਈ ਗੈਸ ਵਗੈਰਾ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਵੀ ਕੋਈ ਇਨੋ ਵਗੈਰਾ ਪਿਹਲਾ ਦੋ ਤਾਂ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣਗੇ ਪਰ ਉਹਨੂੰ ਸਮੱਸਿਆ ਭਾਰੀ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਾਰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਬਲੋਕੇਜ ਆਈ ਸੀ ਕਿਵੇਂ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੀਡੀਓ ਦੇ ਮਾਧਿਅਮ ਤੋਂ ਹੀ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਹੈ ਸਾਨੂੰ ਅਸੀਂ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਜੋ ਯੂਟਿਊਬ ਦੀ ਲਾਸਟ ਵੀਡੀਓ ਕਹਿ ਸਕਦੇ ਆ 70 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਬਣਾਈ ਤੀ ਉਸ ਦੇ ਕਲਿੱਪ ਵੀ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਤੇ ਜੋ ਉਹਨਾਂ ਦੇ लास्ट वीडियो फादर साहब दी वो भी सुनो था लेकिन आज कोको को इतना रो रहा था ना पता नहीं क्यों रो रहा था बहुत ज्यादा मतलब आज तक ऐसा नहीं हुआ ये बात तो आपने कहीं ना कहीं सुनी ही होगी दोस्तों कि जानवरों को किसी भी बात का अंदेशा बहुत पहले हो जाता है तभी तो कोको को बहुत ज्यादा रो रहा था क्योंकि इसको जट के फादर के बारे में पहले से ही शायद पता चल गया मेन चीज ये वीडियो में क्यों बना रहा हूँ देखो मम्मी प्रे कर रही हैं मेरे जितने भाई लोग हैं सारे प्रे कर रहे हैं और मैं भी अंदर बैठ के यही सोच रहा था दस बंदे प्रे करेंगे ऊपर वाला सुनेगा लेकिन अगर लाखों बंदे साथ में प्रे करेंगे तो ऊपर वाला जल्दी सुनेगा तो बस मैं ये चाहता हूँ कि जितने बंदे ये वीडियो देख रहे हैं और सबके सब प्रे करें कि बस पापा जल्दी ठीक हो जाए सारे आप लोग प्रे करोगे ना तो भगवान जल्दी सुनेगा जल्दी पापा घर आ जाएंगे इमरजेंसी में घर से निकले पापा का कॉल आया पापा कह रही मम्मी का कॉल आया था कि आ, पापा के ना चेस्ट में पेन हो रहा है हैवीनेस है तो मैंने बोला इनो पिला दो पापा को होता रहता है बीच बीच में ना गैस वैस बन जाती है तो मैंने बोला था इनो पिला दो तो इनो पिला उससे भी आराम नहीं आया तो पापा कह रहे हैं मतलब ज़्यादा पेन है बोला भी नहीं जा रहा तो मैंने अपने दोस्त को फोन करा साहिल को कि मेरे को गुड़गांव से आने में आधा पौना घंटा तो लगेगा तुझ जाके घर पर देख अगर एमरजेंसी है आस पास जौन सा भी हॉस्पिटल है उसमें ले जा तो साहिल घर गया फिर उसका फ़ोन आया कि हाँ लग रही है एमरजेंसी तो मैं हॉस्पिटल ले जा वो हॉस्पिटल पहुंचा, मैं पहुंचा, फिर एमरजेंसी में ही थे फिर एक मशीन होती है ऑक्सीजन मशीन प्रेशर वाली उससे प्रेशर दे रहे थे ताकि अंदर मिलने के लिए तब तक वो मशीन हटा दी थी ऑक्सीजन वाली अब ठीक लग रहा पापा को हेलो बोलो मम्मी को हेलो सही लग रहा है पहले से है आ, ठीक लग रहा है उसके बाद नॉर्मल लग रहे थे बात बात कर रहे थे फिर पापा बोले कि घर लेके चलो अब मेरे को ठीक लग रहा है मेरा ऐसा नहीं होता अब कुछ दिक्कत है तो इनको टेस्ट वगैरह करने दो बिना टेस्ट के तो ऐसे घर नहीं मतलब नॉर्मल लग रहे थे उसके बाद जब आया था ना पहले तब उनकी हालत ख़राब लग रही थी मतलब वो था तो ना एक बंदा जब अंदर से परेशान होता है तो कभी उठ के बैठ रहे हैं कभी ऐसे कभी ऐसे तो उसके एक डेढ़ घंटे बाद नॉर्मल हो गए थे और ये देखो ना ये भी नॉर्मल आ गई है चुकी है तो कितने बजे टच करेंगे हाँ कुछ बोला मम्मी को एक्सरे एक्सरे कर दो, दो एक्स रे एक्स रे कर एक्स तो रात को मेरे नहीं कर दिया था फिर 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 कर उसके कर बाद दो करे हैं टोटल हो गए पूरी ब्लॉक है और एक थोड़ी सी ब्लॉक है एक बार मैंने डायग्राम खोला है मैं आपको एक बार डायग्राम दिखाता हूँ जैसे उन्होंने मेरे को समझाया हॉट में ना तीन मेन आर्टरी आती हैं एक ये लेफ्ट में दिख रही है एक ये वीडियो मेकर है एक ये राइट में दिख रही है ये जो लेफ्ट वाली है ये एकदम ओके रिपोर्ट है उन्होंने मेरे को वीडियो दिखाई ये एकदम ओके रिपोर्ट है ये जो मेन है ना वीडियो मेकर ये पूरी की पूरी ब्लॉक है और जो राइट वाली है वो भी फिफ्टी टू सिक्सटी परसेंट सही है तो मेन उनको ये ठीक करनी है ये वाली ये वाली तो ये वाली फ़ोटो में देखोगे इसमें और ज़्यादा क्लियर तीनों नज़र आएंगी ये जो है ना ये वीडियो मेकर है ये लेफ्ट है और ये राइट है मतलब ये वाली बिल्कुल सही है ये बिल्कुल ब्लॉक है बीच वाली और कोने वाली फिफ्टी टू सिक्सटी परसेंट सही है चलो बाय बाय ठीक लग रहा है आप ਤੇ ਕੋ ਦੋਸਤੋ ਹਰ ਇੱਕ ਤੀਪੁੱਤ ਆਪਣੇ ਮਾਪੇ ਵਾਸਤੇ ਬਾਪ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਕੁਝ ਕਰਦਾ ਹੈ ਬਹੁਤ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦਾ ਹੈ ਪਰ ਜੋ ਵਾਹਿਗੁਰੂ ਨੇ ਮਨਜ਼ੂਰ ਸੀ ਉਹੀ ਹੋਇਆ ਉਹਨਾਂ ਦੀ ਦਾਣਾ ਪਾਣੀ ਬਸ ਐਨਾ ਹੀ ਕਿਉਂ ਲਿਖਿਆ ਤੀਗਾ ਸੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣਾ ਸੰਸਾਰਿਕ ਯਾਤਰਾ ਇੱਥੇ ਹੀ ਪੂਰੀ ਕਰਨੀ ਸੀ ਸਾਡੇ ਦਿਲੋਂ ਕਹਿ ਦਈਏ ਕਿ ਅਰਦਾਸ ਕਰਦਿਆ ਸੀ ਪਰਮਾਤਮਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਅੱਗੇ ਇਸ ਪਵਿੱਤਰ ਰੂਹ ਨੂੰ ਆਪਣੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਨਿਵਾਸ ਸਥਾਨ ਦਿਓ ਤੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਇਹ ਜੋ ਐਡਾ ਬੜਾ ਪਹਾੜ ਟੁੱਟਿਆ ਇਹ ਪਾਣਾ ਵਰਤਨ ਦਾ ਬਲ ਭਖਸਿਓ ਕੋ ਦੋਸਤੋ ਚਲੇ ਸਭ ਨੇ ਜਾਣਾ ਇਸ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਰਹਿਣਾ ਤਾਂ ਇੱਥੇ ਕਿਸੇ ਨੇ ਵੀ ਨਹੀਂ ਪਰ ਉਮਰ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹੀ ਬੰਦਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਹਾਲੇ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋvarphi ਜੋਦੇ ਡੈਡੀ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਏਡੀ ਏਜ ਵੀ ਨਹੀਂ ਤੇ ਚੰਗੇ ਕੰਮਕਾਰ ਕਰ ਦਿੱਤੀ ਤੰਦਰੁਸਤੀ ਪਰ ਚਲੋ ਪਰਮਾਤਮਾ ਨੂੰ ਜੋ ਮਨਜ਼ੂਰ ਸੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਬੰਦਾ ਨਾ ਡਾਕਟਰ ਕੋਈ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਸਹੀ ਅਰਦਾਸ ਕਰਦੇ ਆ ਵੀ ਪਰਮਾਤਮਾ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਆਣਾ ਮਨੂਗਾ ਬਰਬਕਸਨ